दियो भाई, आज सोमराज को बरसन उड़नो है, मैं आऊँ। ए आया रा पाछा। ओए। आपरी माँ कने कोई पोंतरोड़ी विद्या हीक हीकां रड़ी होगी। ओए। दन बध्यो उठूं आप हीक ले ली। हमें तो दन आडो एक। ओए। एक रात आडी दो, उगे तो 12 बजे फांसी रो हुक्म वे। हमें उठूं ए दो जणा गया जा परा, या रवाने जो जान उठे हीक लेन हंजिया रा गया परा। ए गया तळाव रे माथे। हवे। ए तळाव रे माथे जा परा हमें जको कहे पति देव ने, पति देव क्या? हवे। थे तळाव रे माथे चढ़ो। वाह भाई, बने पति देव बड़ माथे चढ़ियो। हवे। बनी पत्नी बा हूता री बाई बड़ माथे चढ़ी। आहा। बड़ माथे चढ़न कहो पति देव ने, पति देव क्या? हवे। डाळा काबू झालजो। ओहो। एन हाथ छोड़जो मती। अठूं वड़ ओढ़ी। हवे। रामलाल जी विचार करे, ओढ़िया परा वड़। जमीर में जती जड़ों है। हवे। वड़ कीकर ओढ़ियो? ओ वाह भाई, अन के थे पति डाळा काबू झालजो। हवे। अन ओढ़ मंत्र परा ओढ़ है जो को जगह कियो फेंकणो हरू। ओहो। एन नीचे उड़दू, नीचला उड़दू है जागता। ओहो। एन जमीर में उठूं है जो बड़ है जो अड़ा, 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 ऊंसो आयो। हवे। ओ वाह भाई, बरकस बड़ ऊंसो आयो है, बड़ हालन ढूको है। हमें होयो बड़ रवाने। आहा। ए माथे बैठा बा हूता री हूता दोई। जियो। वड़ ने हूता री के उतारणो कठे, के उजनी शहर पाळ माथे। ठीक है। हाँ भाई। उठूं वड़ जो अड़ा, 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 अड़ा उड़ियो है जको दे उजनी शहर। हाँ भाई। उजनी शहर आयो है, पाळ माथे बड़ ठहरियो है। हाँ। उठे वो है जो उड़द हो गयो, नीचो बड़ हाँ की जगह ठहर गयो। हाँ। नीचा उतरिया। जियो। नीचा उतर। हाँ। एन पासो जो वो उड़द मो घात उड़द फेंक्यो, हागे ठाए जा परो भाई। हाँ भाई। ओ वाह भाई, उठूं उड़द है जो उठूं वो बड़ उड़ियो जको झटाक दे पासो कैंगरू देश। हाँ भाई। वड़ पासो गयो परो, एन हमें बा, हमें उण हूतारण कह्यो। हमें उण घरधणी ने कह्यो हूतारण। हाँ भाई। पति देव। हाँ। आपने 15वीं विद्या हीकणी है। हवे। तने 15वीं विद्या रो थाने पुराण बताऊं। ओ वाह भाई, बने हूतारण ने हाथ रे मो मूंदड़ी। आहा। मूंदड़ी हाथ रे मो ही जो मूंदड़ी आप है ले परी हूतार रामलाल जी रे हाथ में घाती है। मूंदड़ी रामलाल जी रे हाथ में घाती मूंदड़ी में वो हाथ फेरियो माथे। ओहो। मूंदड़ी हाथ में घात हाथ माथे फेरियो जण टेम रे मो है रामलाल जी अड़े, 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 जको भंगवा वेग उगिया। ओहो। लंबी लंबी जटा उगी। ओवे। अन लंबी दाढ़ी बधगी। ओवे। अन बूढ़ा डगोमर हो गया 80-90 वर। ओवे। रामलाल जी रो चेहरो पलट गयो। रामलाल जी बूढ़ा हो गया। ओवे। रामलाल जी तालाब रे माथे पाणी रे मो जान देखे जो तो रामलाल जी रो उणिया रो चेहरो हैंग बदल गयो। हाँ, चेंज हो गयो पूरो। रामलाल जी पासा गया रे, हूतारण थे केड़ी कीधी? ओवे। हैंग थे कीनी केड़ी? मने तो हाग जड़ो बणा। हवे। अन कह्यो, पति देव, आ मूंदड़ी है। हवे। आ मूंदड़ी है जो हाथ में पेरोड़ी, पासो हाथ इयो फेरो। हवे। उल्टो, पासो what बाहर काढो। ओ जो हाथ पासो उल्टो फेरियो। आहा। एन मूंदड़ी हाथ रे मो बाहर काढी, अड़ा अड़ा है जड़ो पासो रामलाल जड़ा हा। आहा। 25 वरा तो जवान हो गया। गया। रामलाल जी ने धीजो आवण ढूको। हाँ भाई। अन के हनोन हंबाड़ा करना में मुई कपड़ा पेरूं। अबे। तळाव रे हनोन बीजो कियो प्रगाड़ो बेगो। आहा। एन बाई हुतारण निकली बारे। बारे निकलन वो आप कपड़ा पहरिया है। बीजा कपड़ा पहरतो वेळा वे जण टेम रे बाई है जो बूढ़ी जोगण बणा गी। हमें रामलाल जी ने कह्यो कि म्हारो रूप है। हवे। थे आप मूंदड़ी पे हाथ फेर लो, आप रूप बणा दो। आहा। एन हमें वहां पे 15वीं विद्या राजा ने उत्तर दे दे। आहा। हमें ओटो रामलाल जी, नट नटनी रो। हवे। एन बूढ़ा डूंगोमर हो गया जोगी। ओहो, जियो घणा। हमें आपरे हाथ रे में डमरू लियो रो। एन नटनी बणगी हुतारण। हवे। भेळा भेळा है जो दो नगरी में पहुंच गया। नगरी में पहुंचा, डमरू बजायो, एन लोग अठी रा नगरी रा भेळा होया। हवे। एन उण है नट कह्यो के हुणो भाई, आ नगरी किणी है? हवे। नगरी है राजा भोज री। नगरी राजा भोज री है के? हवे। हमें बे चौधरिये विचार कीनो रे, हमें चौधरिये कह्यो के भाई मरणो तो है ही। हवे। हुतार तो आयो नी। आपों ने तो भाई 12 बजे मरणो है। हवे। तो चारों ही बैठा बैठा विचार करे। हाँ, माला फेरे भगवान री। चारों ही बैठा बैठा विचार करे। हाँ। चारों ही विचार करे, एक बोलियो रे के अतरो हमें आपों रे तो ही पछा 60-60, 70-70 बरस रा होया हों। हवे। आखिर में तो मरणो ही है। चार बर भळे जीत, पण हमें जो आज है जको हुतार रोळ कर दी। हवे। हुतार पासो आयो कोनी। आपों हुतार री जामनी भर दी। हवे। हुतार री जगह जामनी हो, तो जामनी में तो मरणो है। हवे। ए विचार करे। अरे। तो बे हुता बे चौधरी विचार करे तो चौधरियों रो घर पहाड़े आयोड़ो। चारों ही चौकी रे माथे बैठा है जको विचार करे। आहा। होको पिए है। हवे। अन बात करे है। तो वो नट वणोड़ो। हवे। वो हुतारी हैंग हुणे। हाँ। अन वो हुतारणी हुणे। हवे। बे हुणे, उण हुतार कह्यो जान हुतारणी ने के देख ले। हवे। ए बात करे, ए मारे चौधरी बैठा ओळखे, आपों ने है कोनी। ए मारे जो जामनी भरोड़ी। हवे। जणा बा हुतारणी नटनी बणोड़ी हुतारणी के होस नी करणो, थारे और धको आवे कोई नी। वाह भाई, धको नी आवे तो रड़ी मार दे, बारणा जीव स्यार है। हवे। वाह भाई, बा हाथ में वीटी पैरोड़ी बणे तो बणे हमें बा पुनरी बुधियारो उने ठा पड़ियो। आहा। वाह भाई, अण हुतारणी बणोड़ी नटनी। हवे। वो बण गयो नटियो। ओहो। एन जान उने हुतार भाई उने जोगी सर होयोड़ो हुतार बण जान कह्यो भाई जनता ने गांव री। हवे। कि आप राजा कोण है? राजा मारे भोज, राजा ने बुलाओ भाई, खेल शुरू करना है। हाँ। तो हमें वो नटियो बणोड़ो, वो जोगी जको घड़ी तो डीगो वे, हाँ। घड़ी खटरो वे, हवे। घड़ी साफ छोटो बसो हो जावे, हवे। घड़ी डीगो हो जावे, हाँ। घड़ी गायब हो जावे, हाँ। घड़ी त्या पासो प्रगट हो जावे। जी हवे। हमें भाई यूं होवे, वे गांव रा मनख गया, राजा सा, राजा सा। के बोलो भाई। तो अठे आयो है राजनट। हवे। राजनट आयो, राजनट आपरो, और राजनट आयो, राजनट बतावे खेल, राजा खेल करो। ओहो। राजा के आलो भाई, आपने मने ही बुलावे का वे। वाह भाई, राजा आपरे जो आया घोड़े चढ़न उठे मैदान में। हाँ। सो उठे मैदान में आया है। जियो। एन राजा आन कुर्सी ढाली है। हवे। कुर्सी में विराजमान होया। हाँ। जण टेम राजा पूछ्यो, बोल भाई नट। हाँ। मने क्यों बुलायो? हवे। तो के सा खेल शुरू करनो है। हाँ। देख भाई, खेल शुरू करनो है, शर्त है। हवे। देखां खेल। हवे। तो कऊं शर्त है? के देखो सा। हाँ। खेल मारे मन पसंद होनो चाहिए। हवे। तो के खेल आपरे मन पसंद। ओ वाह भाई, राजा बैठा कुर्सी ढाळ, प्रजा ऊभी है पाड़े। ओहो। नट है जो खेल कियो शुरू। जियो। तो नट है जो राजा रे कने बैठो। हाँ। एन राजा ने के थे होमे जोवो उठे। हाँ। तो नट राजा रे कने बैठो, राजा ने के थे अठे नटी होमे जोवो। हाँ। राजा अठीने जोवे, नट होमे दीहे। हवे। होमे जोवे, कने दीहे। उल्टो सिस्टम है। तो राजा है जको देखतो देखतो घड़ी ऊंसो दीहे, हाँ। घड़ी जमी माथे दीहे। हवे। इयों करतो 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 घंटे भर रो खेल बीजो कियो। हवे। घंटे भर रो खेल कीनो अन राजा ने जान नट कयो। हाँ भाई। के राजा के। हाँ, हाँ। ओ खेल अठे ही है। एन म्हारे जको आयो रो आकाश रे मो अंदर रे कोई दोनों लड़ाई होगी। हाँ। एन मने जो आकाश में अंदर रे स्वर्ग लोक हूँ बुलावो आयो है। हवे। एन मने लड़ाई में जाणो ही पड़ी। पड़ी। राजा भोज विचार कीनो रे, एने कने कहूँ आयो कोनी, केवण ने आयो नी, एने आयो कहूँ। देख राजा, ए शरत है, मने तो जाणो पड़ी। हवे। आ म्हारे है देखो, आ नटड़ी है। हवे। म्हारी आ नटनी है जो आप खूबसूरत है। मूं है जको पासो तो आऊं रो। हवे। आऊं जड़े म्हारी जो ध्यान राख नटड़ी री। एने कठे जावण देजो मती। हाँ, हाँ। एन देखभाल आप करजो। अरे। एन देखो राजा, आप धणी होजो मती। हाँ, हाँ। है के धणी मती होजो। होजो। थे नटड़ी ने म्हारे राखजो, सुरक्षित, पास लेवण ने आऊं। ओ वाह भाई, आज आपरे कने बा एकदम गट्टी तैयार कीनी है। हवे। गट्टी तैयार कीनी है, कोकड़ी जको ऊन री वेड़ी जको फेंकी ऊंसी। आहा। ऊंसी फेंकी जको कोकड़ी जाती दिए। एकदम आकाश रे मो गी परी। हवे। वा कोकड़ी है जो आकाश रे मो गी परी है। एन धीरे धीरे वा कोकड़ी गी आकाश रे मो, बाज में उण नटिये कहे, देखो राजा। हवे। आप ध्यान राखजो। जियो। एन मूं में जाऊं अंदर री लड़ाई में। आहा। हमें मन कोकड़ी रे ताग रो ताग वो है जको वो रामलाल जी वणोड़ो नट। हवे। अने वो ताग रो ताग सड़ियो जावे। हमें वो ताग ताग सड़ियो जावे जको राजा देख बो देखो सड़तो सड़तो दी तो ही बंद हो गयो। गयो। राजा ने दी ही नहीं। हवे। राजा कह्यो रे, वास्तव में इंद्र लोक तो गयो। हाँ, हाँ। हमें जको 10-15 मिनट होया है। हवे। एन राजा बैठा है कुर्सी रे माथे। एन होला एक दणी है जो एक हाथ ऊपरों खर रियो जो पड़ियो नीचे जमीन रे माथे। ओहो। हाथ बढ़ोड़ो, एन तूड़ जमीन माथे पड़ गयो। गयो। राजा कहे, हाथ किणो भाई? एन के नटड़ी बोली, हाथ म्हारे घर धणी। ओहो, हैं? म्हारे पति रो है। म्हारे पति रो हाथ है। हाँ। राजा कहे के म्हारो पति अजे लड़ीजे है के फौज हूँ। हवे। हाथ तो एक तो बढ़ गयो। हाँ। एन अजे लड़ीजे के। हवे। थोड़ी देर जो बीजोड़ो पग खर गयो, एक पग खर गयो। राजा रो पग हाथ पड़्यो जठे वो आन पग पड़्यो। हाँ। पग पड़्यो, नटड़ी कह्यो रे अजे म्हारो सूरवीर म्हारो पति लड़ीजे। हाँ। एक हाथ एक पग रिया है। हवे। तो ही लड़ीजे। ओ वाह भाई, 10-15 मिनट यान बीजोड़ो हाथ खर गयो। ओहो। हाथ दोई पड़िया हेठा। एन तो ही अने जो मत नटड़ी कहे, एक पगों लड़ीजे। हाँ, खमा घणी। जेड़े बीजोड़ो पग पड़ गयो। गयो। हमें से दो हाथ दो पग पड़ गया, तो ही नटड़ी के। आहा। ये म्हारा पति है जको लड़ीजे, माथे हूँ लड़ीजे। आहा। 10-15 मिनट यार माथो ही तूड़ हेठो पड़ गयो। गयो। माथो हेठो पड़ियो, जड़े लार लार धड़ ही पड़ गयो। गयो। ओ वाह भाई, माथो पड़ियो, धड़ पड़ियो, आहा। हाथ पग पड़िया। हाँ भाई। ए नटड़ी जको होय तोबा, होय तोबा करे। ओए। म्हारो नट खत्म हो गयो, म्हारो नट खत्म हो गयो। हाँ, हाँ। वाह भाई, राजा कह्यो रे, हुई हासी, नट कह्यो, मैं नट खत्म हो गयो, आ केड़ी हुई। हाँ, हाँ। वाह भाई, वो धड़ शीश, बे हाथ पग भेळा कीना है। हाँ। बे जोड़ जोड़ा भेळा करन मैदान रे में बळीता मंगाया लकड़ी। हाँ। लकड़ी मंगान बने जको सीता खड़की है। हवे। सीता खड़क परी बने माथे विराजमान कीनो। आहा। विराजमान कर लकड़ियों खड़कण ढूका जण टेम नटड़ी बोली है। हवे। हे राजन, म्हारे पति रे लार सती हो। हाँ। अण कहे रे सती मती हो, थने जो म्हारे पाड़े जो मकान बणान देऊं। हवे। एन अठे जको बैठी मौज करजे। एन थारो पति रे हाथे नहीं मर जाणो। हाँ। नहीं सा, म्हारो पति खत्म हो गयो, सती हो। हाँ, हाँ। ओ वाह भाई, बा नटड़ी है जको वाद कर सीता रे मो बैठ गी। गी। नटड़ी सीता रे मों बैठ गई। हाँ। एन दाग लगा दियो। एन बळ जळन खत्म हो गई। बळन नटड़ी खत्म हो गई। एन लाश रे हाथे बळियों रे बाद में आधो 15 मिनट होया है। हाँ। एन जड़े तो है जो वो हागे तार रो तार वो नटियो उतर गयो। नटियो उतरियो नी सो न राजा देख्यो नट तो। ओहो, बाको फाट गयो। राजा बाको फाटो बकाल, घी पोणी रे भाव। हैंग ही देखो प्रजा, राजा, संतरी, मंत्री, हैंग देखे। नट तो अटूं गयो जो हागी है। तो वो रामलाल नट मरोड़ा बोलियो, राजा के, मने क्यों जो? खेल शुरू करो। लाओ मारी नटड़ी। अरे। राजा कहे, रे भाई नट, थारी नटड़ी तो सती होगी। सती होगी। सती मारे जीवते बैठी होगी। हाँ। कैसा ऊपरों के हाथ खरिया, अरे। पग खरिया, हाँ। शीश खरियो, हाँ। धड़ खरियो। नटड़ी के मारो पति लड़ी लड़ी जे, हाथ पग शीश पड़े जण टेम नटड़ी रुदन मार दियो, कुगंड होगी। हाँ। जणो वा भाई मैं ये जो ने लकड़ियों लाई, सीता ठाई, एन थारे बा लुगाई नटड़ी के सा मूं तो है जो मारे पति रे हाथ सती हो। हाँ। तो भाई बा ई हाथे बळ गई। हाँ। नहीं राजा कूड़ बोलो। जियो। मारी नटड़ी नहीं बळ सके। हाँ भाई। नटड़ी मारी फूट री है। हाँ। अंदर री परी है। हाँ भाई। एन आप राजमहल में नटड़ी काबू कीवड़ी। अबे लुकावड़ी है। लुकावड़ी है। हाँ। राजा कहे रे, मैं नहीं लुकाई मोटी के नहीं क्यों लुकाई? हाँ। आई कोई वे, हाँ। नटड़ी मारी सती से सती हुई कोई? हाँ। मूं जीवतो बैठो सती कीकर जावे? अबे। तो के बो कोण हो? मने कोण कोनी, लड़ाई में तो कई पड़ता रे। जियो। ओ आ भाई। नटड़ी है जको राजा के है कोनी मेला तो जाओ मेला आवाज दो। अठीने वण नट है जको आवाज दियो है। अरे। नटड़ी ने आवाज दियो है, जण टेम नटड़ी धम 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 मेलों नीची उतर गी। हाथ मेल में बोली, हाथ में मेल में बोली है। ओए। मेल मूं नीची उतर के ताला खोल। राजा ने कह्यो, रे नट देखो राजा, हाँ। इता कूड़ बोलो, इता कूड़ कीकर बोलो? नटड़ी तो है जको मेल रे मूं निकली, थे को सारी जगह सती होगी, आई कोई बात है? हाँ। राजा कह्यो, रे आ केड़ी हुई? हाँ भाई। वो धड़ हो जको किणरो हो, बा नटड़ी बाळी जकी कोनी, आ कोनी। हाँ। आ मारे मेल मूं कीकर आई? वाह भाई, रामलाल जी, नट बणोड़ा। हाँ भाई। रामलाल जी राजा ने कहे, राजा क्या? हाँ। देखो सा। हवे। आप है जको इती आप कूड़ बोलो, कूड़ सा हो। आप है जो बोनो बनायो। जियो। नटड़ी महल में गाती। हाँ। इनो आप दंड मिलनो कहूँ सही छे। जियो। राजा कहे, भाई, मारे नियम हूँ दंड है जो कूड़ बोले जके दंड है जो फांसी हुए। हाँ भाई। पहलो दंड हल्को करे तो बिनो वे जेल। हाँ भाई। बीजो दंड इतरो हलाहल कूड़ बोले, उन दंड वे फांसी। हाँ। तो राजा आपने फांसी रो हुक्म हो। राजा फांसी रो हुक्म, राजा कहे, रे, आ केड़ी हुई? हाँ। राजा के। वाह भाई। वे स्यारी चौधरी बैठा। राजा कहे, भाई हुक्म हो तो भाई फांसी चढ़ो। अरे। राजा होकरिया है। हाँ भाई। राजा ने कहे, राजा के स्यारी चौधरियों ने माफ करता हो तो आपने ही माफ कर दो। राजा कह्यो रे स्यारी चौधरी माफ। हाँ। बोने कोई दंड नहीं हो जाए, नहीं दियो जाए। हाँ, जियो। रामलाल रे बे जमना। हाँ भाई। एन रामलाल हुता रे जमना, बोने दंड नहीं दियो जाए। बोने आप छूटी आज। वे। जीवन दान। तो वे भाई राजा ने के राजा के एक भळे। हवे। आपरी ये जो बोने तो आपरे मुंडे हूँ जीवन दान दियो परो। आहा। आपरी फांसी तो चढ़नो ही पड़ी। आहा। एक रे राजा भळे। हवे। आपरे वो सुतार हो। हवे। 15-20 वधिया रो आपने कह्यो। हे। आपने जो उणरे बदले चौधरी है जो जामण लिया। हवे। वो 15 वधिया रो निर्णय देवण ने नी आयो। तो भाई बिने ही रामलाल ने माफ कर दो। हवे। राजा कहे भाई, बो ही माफ। हाँ, हाँ। रामलाल अठे आवे रो तो, अठे आवे तो बिने जो को पूरो माफ। हाँ। नी हो क्यों? ओ वाह भाई। राजा ने कहे, राजा के? हवे। आप है जो को अठे बो। हाँ। आपने रामलाल मिलाओ। हे। ओ वाह भाई, आप रामलाल है जो राजा पाछा कुर्सी माथे बैठा है। हाँ भाई। एन रामलाल बा हाथ रे मूं बींटी काढ़ी है। हाथ रे मूं बा अंगूठी काढ़तो बेळा तो रामलाल है जो जोगी पलट एन, हाँ, पाछा हुतार वे में आया। ओहो। अठीने बा है जको नटणी बणोड़ी, एन बा पलट, आहा, हुतारी वे में पाछी आय गी। अठीने जो तुरत रा मेहंदी में हाथ भरोड़ा। ओहो। एन तुरत रो ब्याव होयोड़ो। अरे। एन बा है जो नटणी बणोड़ी बणी घूंटो काढ़ ने ऊभी रही है। एन रामलाल जी है जो राजा हूँ मजरो कियो, राजा हूँ मिलिया। हे राजन, आ 15वीं वधिया है। हाँ। हैं? आ हूँ रामलाल हागी हूँ। हवे। ए म्हारा चौधरी है, जामण परणिया। जियो। आप हो जो को मने फांसी देवणिया। हवे। एन आ 15वीं वधिया है हमारे। राजा कहे, रामलाल, धन्यवाद थने। अरे। 15वीं वधिया थू है जो को लिया, आ बात तो म्हारे कने ही को नी। सबनी वधिया हूँ जाणूं, अपणा 15 वधिया शरीर है जो को बधाणो, शरीर घटावणो, आ वधिया करणी, ऊपर जाणो, नीचो आणो, आ वधिया 15वीं है। हवे। न पूरो देवा ने। हाँ, हाँ। धनिया, धन घड़ी धन भाग। हाँ, हाँ। वाह रे वाह, रामलाल सुतार। थे 15वीं वधिया वास्ते में थे उतर दियो, अन थू 15वीं वधिया ही कने आयो है। वाह भाई, राजा जो को ऊबो मोर थापोटिया, हाँ। इनाम दियो। हवे। हाँ, चौधरी ने जो भाई हुतार ने जान के सुतार के, हमें पड़ी हवेली मकान वो थारे, हाँ। एन खा पीन मौज कर। दो जणा जाओ आप। हाँ। वाह भाई बा सुतारण और सुतार दोई आपरे घरे गया। 15वीं वधिया उतर राजा ने दियो। अरे। खाया पिया ने राजी किया। आ सा बात है जो राजा भोज और रामलाल जी री बात है, 15वीं वधिया री। आपने कोई सुणो जका गौर लगा ने सुणजो। विद्या नाम ऐसी वे है, 15वीं विद्या हीखोड़ो जो आपरो शरीर वधार सके, फूला सके, घटा सके, मिटा सके।